होगी। वो महीना कौन सा था जिसमें बेटी के उन दिनां में परेशानी बन गई थी? वो भी ना बूझ का हो भाई, के तो बटेऊ ने बेरा और के छोरी। आज मैं बैठा हूँ, सुन ले भाई, वाल्मीकि हो गए ना। हाँ जी। समाज की बेटी दुखी है तो मेरी बेटी दुखी है। बिल्कुल। मैं बेटियां का बहुत वो करा करूँ भाई। दूसरी बात, देखो, हर किते समाज में नू कहूँ, देखो, कुआरेपण ते होका टेक बेच लो अपना, कोई पीहर की चीज नहीं जानी चाहिए। और देख, मेरी बात सुन ले, दो बगड़ा की पंचायत है, पीहर ते चली गई बेटी का, देख, ना तो खाण में, ना नहाण में, किसे चीज में नहीं, खाट में हग्गा अर खाट में मूत्र। सही भाई। सही बात है। भाई बता लूंगा, भगत भी है इस बेटी में। सुन भाई, माड़े से चावल बुलवाओ फटाफट। देख, अरे बहनचोद तेरी छो। सभी को जय बाबा की। सभी विजेंद्र गुरु जी के इस चैनल को लाइक और सब्सक्राइब कीजिए ताकि आप गुरु जी की वीडियो और देख सकें। धन्यवाद। मानिया है, कृष्ण है, गौतम है बाबा, तरुण है, हाँ बाबा, सागर। ये तो फेरी तो बाबा, पूजा का भाई। क्या आवाज आ रही है? कर दे रहा, क्या की आवाज आ रही है? सुनाने का बना, सुनाने का बना। ओए, ये चलने दे। ना, ये बंद कर दे, आवाज ना आ रही। आ जाओ ना, चलने दे यो। आवाज ना आ रही। हैं? बस चलन। यो जींद में पड़ा बाबा, इसका छापड़ा। आड़े कित बैठे हो? आड़े सुंडी में बैठे हो। ये गांव सुंडी भाई, आवाज ना बंद करो। बंद कर। ये आड़े कित बैठे हो? सुंडील में बैठे गांव हो। सुंडील में बैठे, ये नीलू खड़ी के पास। किसी का भी काम बताया? हाँ बाबा, जो वो बेटी है, जो पे रखी है, वो भाई, मैं वो बात पूछता जी, मैं तो मेरा लाग जाता। तुमने पहले उसकी भी टेक the और उसकी भी टेक the. बाबा, बेटी उरे की है। सुंडील के आने की बाबा। हानू बोला। और छापड़ा बह रखे। बैठ जा चाचा, आराम से बात कर ले। वाह दुखिया बाबा, वाह आड़ा अपने पीहर मारी है। ये उसके घराला है और वो बेटी है। और यो उसका पीहर बैठा है, इसके माँ बाप दुखी है। देखा, यूं कहता बात राह सिर की करो। सिरे तै पकड़ो, सिरे तै। पहले जित बैठ के उड़े का नाम लेना चाहिए ना, उड़े का लेना चाहिए भाई। मैं पंचायत जुड़ गई दो जगह। बाबा, पंचायत दो जगह। तो बोलना होगा आपने। लेडीज में तो बोलियो बिल्कुल भी। ये वैसे तू इन तो बता दी, पीछे बता। सुनो। मारता बता दियो, बता। देखो, मैं बीरबानी आदमी कहूँ, मैं हूँ छोटा सा एक पित्तर। पित्तर पवित्र होया करे। हाँ, ये बावरिया के खेल नहीं है, सेवादारा के खेल नहीं है। जो लुगाई चपड़ चपड़ बोलती रहे और फिर वो उसमें माता धुतनी आ जा, फिर मसानी आ जा, मेरे धोरे ये बस। भाई, इनसे पहले बात कर। ए, बेटे। हाँ भाई, गाम नाम बताओ पहले, आड़े का ही बताओ भाई, बेटी ब्याह रखी है। संडीर गाम, संडीर गाम। सटील हो, सनील हो, कुछ तो है। हाँ, संडीर है बाबा। हाँ। अच्छा भाई, बाप का नाम बताओ। क्या नाम बाबू जी आप? जोरज। जोरज बाबा। जोरज बाप का नाम है, दादा का नाम क्या है? बीरा जी। बीरा। बीरा। सुनो भाई, नू का करा, बात वो कहनी चाहिए पंचायत में, दोबारा फिर कहनी। हाँ बाबा। ठीक है, चलो तुमने बताई है या बुझा के भाई बेटी परेशान है, ना तो मेरे मुंह तै सुनते तो बहुत अच्छी लागता, कुछ भी नहीं बताते और बहुत बढ़िया रहता। नू का भगत वो है, अच्छा रहेगा जो पेट का खाया बता दे। सही बात। ठीक है, नहाया बता दे। हाँ, दूसरे के गाम में आके बूझा बता दे। भगत वो ही बढ़िया रहे। सही बात है। बेटी के एक तो आड़े ते जा रही है चीज, पीहर ते ला। कितने दिन हो गए भाई ब्याह ने? बताओ। ब्याह ने 2-2.5 साल हो गए। ढाई हो गए। ढाई के करीब। ढाई हो गए, तीन हो गए, मन्ने नहीं। ढाई के करीब। हाँ, पेट में गोला उठा है, गोला उठ के जुकर बालक की तरिया के बालक होगा। यो दर्द है बाबू, जले बीरबानिया की बात है या। अना भाई घर सेवादार ना गाओ भाई। हाँ जी, नहीं है जी बात। गलत है तो बता दिए, पूछा भी कर। सुन भाई, नु कह रहा बात वो कहनी चाहिए पंचायत में, दोबारा फिर कहनी। सही बात। ठीक है ना? देखो डॉक्टर के घूमी आए, डॉक्टर जा अपनी जानेगा, सुआ लगाओगा और क्या कहेगा, इंफेक्शन बन गई भाई, टीबी भी बन गई भाई, फिर कमजोरी आ गई भाई, यो भी कहेगा डॉक्टर। डॉक्टर धोरे जाओगा तो डॉक्टर अपनी बताओगा, भगत आ जा रहा दिल्ली तक और वो अपनी बता रहा है। और सुन भाई दूसरी बात, भगत तै पहली बार मिले होंगे ना। हाँ जी, हाँ जी। ना गावे गाम, ना कोई गुआंढी, कोई कुछ नहीं, पहली बार मिले। भगत आया थारे घर में, एक और भगत भी आ रहा है, आया था भाई। भगत आया था, किसी तो और दिखाई बढ़ाई थी। पहले तो दिखाई थी। मन्ने कही भी की कही है। हाँ, वो कौन सी जगह थारे पीहर का था, बेटी की ससुराल का था? थारे ना, का? बैर का था। थारे का मकान? ना, बैर का था। अरे बार बार नहीं, मैंने को बेटी के पीहर का था कि ससुराल का था? अरे आड़े दिखाई दी, कुड़े दिखाई दी, अपने घर आलू बता। इसके कानी ते तो, मारे कानी ते। फिर यूं नहीं कह सकता मेरे कानी, भाई मैं ससुराल का था। नू बोल भाई, हैं? ससुराल के अंदर। मैं नादान की दोस्ती जी का जिन जान है। हाँ, बाबा। जिंदी जांदी लाश पड़ी है, जिंदी जांदी। ठीक बाबा। क्यों कर बेटी तो उठा भी नहीं जाता। नो भाई। रात ने एक बीरबानी की आवे है परछाई घर में। बूझ लो भाई। बूझो। बूझ भाई। बीरबानी की परछाई। गलत हो तो बता दिए, बूझा। हाँ बाबा। फिर तेरे सामने तो आ रहा रोग, बेटी के पीहर तो है, फेरा में जा रहा है रोग। ठीक है, ये भाई तू कह राजा का आई, रानी को आई, दो मेल मिलाप भगवान करते हैं, पर उनकी छवि खराब हो जा। क्यों कर, जिसकी बेटी दुखी उसका जन्म दुखी, और जिसकी बेटी सुखी उसका संसार सुखी। ये बेटी आले बैठे हैं, और तो इनका तो भाई जन्म दुखी। ठीक है, के बुखार की बात थी, फरमानी है? हाँ बाबा। बुखार चढ़ा था बेटी के, बुखार चढ़ा था। हाँ भाई, बुखार चढ़ा था, बुखार चढ़ा था। ठीक है बाबा, बुखार चढ़ा। हाँ जी। गलत हो तो बता दी। हाँ, बाबा। ठीक है, करो बात भाई बाया में। ठीक है बाबा। बोल खदर साहब, बोल पीपली खेड़ी, बोल कुरान खेड़ी, बोल चुगान मदान मशानी, माता दूतनी की राम राम। हाँ, फिर बोलो राम राम। फिर बोलो राम राम। फिर बोलो राम राम। हाँ, फिर बोलो राम राम। फिर बोलो राम। के बात है भाई, कौन सी बीरबानी बोल रही थी? बीरबानी ने ये बुला लो जी, बोल लेगी। देखो, वो छोटा सा पित्तर है, ये बुला लो पित्तर पवित्र होवे, उसका आगे तो परछाई भी ना पड़ती। आ जाओ जी, आ जाओ, बोल लियो, ये बता दो। हाँ, ये बोल लो, कौन सी बीरबानी बोले? तन्ने बेरा होगा। दही टूक पकड़ाऊंगा, जाओ। आ जाओ, आ जाओ, बुला लो, बुला लो। ना, मैंने नहीं कहा था, दो पंचायत कोई नहीं है गांव में, बस एक दो पंचायत आ रही है, ले मैं बताऊं, पित्तर तने तो कह दी, उसकी बात कोई काट नहीं सकता। क्यों? तने छोरी ब्याही नहीं? ब्याही है। ब्याही है ना, तो उसके यो नहीं आ रहा, दूसरी पंचायत में आ रहा है, ये बटेऊ। वही तो कह रही थी, मैं कह, फिर आ गई वो बात। पंचायत को। आ रहा ना, दो पंचायत नहीं हुई। हाँ जी, गलती हो गई। दो पंचायत होगी कि ना हुई? छापरा की होगी, संडीर की होगी, दो पंचायत नहीं है। होगी जी, होगी। नु क्या करे, बीरबानी की गुद्दी पीछे मत हो। हाँ बाबा। सुनो भाई, कोई दिक्कत नहीं। एक बेटी परेशान है, पित्तर ने बता दी होगी। हाँ बाबा। और इस बात पे छोड़ के गया था कि भाई बुखार का के चढ़ना और के उतरना। हाँ, यही बात बोल रहे। थी एक बेटी के कपड़े उठ रहे, आड़े तो उठे, एक उड़े तो उठे, बूझिए एक बारी। कितना उठे भाई कपड़े? वो बेटी तो पूछ ले, इबे तो बोल रहा है मरी कौन है? और मरण ना जाऊ जा, जा मरण नहीं दूं। बम्बई तो नहीं उठे थे। तो बेटा, कितना उठे थे? उठ रहे हैं। तेरी ससुराल में तो उठ रहे एक बोलो भाई, एक बोलो। याद नहीं है। सोची, मेरी बात सुन ले। देखो, सोचो, समझो, फिर बोलो, फिर तोलो। उसके जी याद कोनी, न्यू कह रही है, उठ रहे। याद नहीं है बाबा, पर उठ जरूर रहे। छोड़ दे जी बात ना। ना उठ रहे बाबा, उठ रहे हैं ना। सुनो, बेटी के ऊपर चाला करतब, बेटी के करतब चाला। अच्छा। हाँ। बेटी के करतब चाला। सुनो भाई, वो देखो, बेटी तो बोले भी है ना, पर बेटी बीमार है तो उसने शुद्ध बुद्धि खोगी। वो महीना कौन सा था जिसमें बेटी के उन दिनां में परेशानी बन गई थी? वो भी ना बूझ का हो भाई, के तो बटेऊ ने बेरा और के छोरी ने बेरा। देखो, मेरी भी बेटी है, इसकी माँ ने, भाई, समाज की बेटी है या। अपनी माँ ने भेज या, हाँ, वो बूझेंगे, बीरबानी। समाज की बेटी है, समाज की है तो मेरी बेटी है। इधर आ, इधर आ। 21, 2021। हाँ। 2021। डट भाई, कौन सी बात कह रहे हैं? 2021 ने खाल चाल पड़ा बेटी के। बैठ जाओ। डट भाई, बूझा वो दे के जाऊंगा, दही टुकड़ा पकड़ाऊंगा। ठीक, भीखा सेवादार उठी गल के दारे थे। और थारे गाम गुआंढ मार दूं, कोई भगत भी है अड़े टक्कर पे, और उसी ने भी बूझा नहीं दे सकता। बताना चाहिए। इसी बूझा दूंगा। आया ना, बताना एक बारी का। कौन सा दिन था, कौन सा महीना था? कौन सा महीना था? आठवां महीना था बाबा, 2021। अरे वाह, नहीं पूछ रहे, अरे बता दो ना। जब भी ज्यादा बीमार होने के पहले पूछ रहे। हैं? डट भाई, यो छोड़, भाई बोलो मत ना, एक तो बोलो, यो बोलेगा। पूछा जी बाबा जी, एक तो मतलब स्टार्टिंग में सबसे पहले बीमार होई के ईद को ज्यादा बीमार होई? ना, ना, ना। शुरुआत। शुरुआत। शुरुआत तो ही बता रहे बाबा जी, 2021, आठवां महीना। बस, बस। गलत आई बूझा भाई। ठीक है बाबा। ठीक है? उसमें उन दिनां में बेटी के कपड़े उठे। ठीक है? फिर मेरी बात सुन ले, न्यू कह, सै बिना चोरी नहीं होगी। हाँ भाई, माता धूतणी ना माने? हाँ जी। तो उसका करा क्यों ना? गलत कही भाई? जी, जब सुन, मैं बताऊंगा, तू मन्ने बतावे, तू बता देगा तो मेरी क्या जरूरत थी? जो बूझे ना वो बताइए बस। उसका कर देता ना, आज यो नौबत नहीं आती। पेट फूल रहा बेटी का, पेट फूल रहा, ऐसा हो रहा कि बालक है पेट में, बुझ ले। फूल रहा भाई पेट? हाँ जी। हाँ जी, हाँ जी। देखो, हमने तो देखी नहीं बेटी भीतर है बेचारी। ना, मैं, सुन भाई, मैं भी खाऊं, मैंने भी नहीं देखी। ना बाबा, आपके तो मुंह में है ना, तो मतलब आपका तो चढ़ गई बात। हाँ। तरुण तो फोन क्या करा भाई तने? माता धूतणी का नाम? जी, जब ब्याह होता जब ये करे, उसके बाद तो ये बीमार है, बीमार होते बीमार है। सुन भाई, सुनो भाई, एक भगत ने बताई थी कि भाई माता धूतणी का रसम ना कर टॉर्च चला के बैठ जाए। पकड़ूंगा, मैं करूंगा। भाई, क्या कह रहे हो, समझ में नहीं आया। हाँ बाबा। एक भगत ने, देखो, बता दिया कर, कोई जाने 1 कोस की, कोई जाने 100 कोस की, कि भाई माता धूतणी का रसम ना करती है। अच्छा। बताए थे। हाँ, पर देने का नहीं है। देने का। आई भाई बूझा। आई बाबा। आगी कि नहीं आई? आई बाबा, आई। बात देख, इसके गले माता धूतणी भी है। क्यूकर है? बचा रही है। अड़े ते भी है, उड़े ते भी है, बचा रही है। तीन बीरबानी आवे है इस आड़े ते निकल कर। और ये बेटी ते पहले और भी परेशान था इधर। गुरुजी, कृपया फोन उठाओ। या बेटी परेशान होने ते पहला थारे घर में कौन परेशान था पहला? हैं? कोई ना कोई टाबर में भी कोई ना कोई रह भैया, पूरे कुणबे में कोई ना कोई रह भैया। देख, फिर वही बात आवे, ये पूरे कुणबे के लिए थी, मैंने एक की नाम लिया, मैं अपने सख्त पे हूँ। पहले बनी थी कदे इसकी माँ का परेशानी। बनी थी भाई, ये बुआ बताओ। पूछ ले। बता भाई। होई थी जी। होई थी बाबा। गलत आई बूझा? ना बाबा। मेरी बूझा कोई फेल नहीं कर सकता। वो है ना बाबा। हाड़ फोड़ खसरा हूँ, भीखा सेवादार हूँ मैं। ठीक है ना? मेरी कोई भी बूझा है ना फेल कर सकता। ना हुआ बाबा। हाँ, वो बेटी के तकलीफ बनी, फिर बेटी ने भी महीने काट दिए। फिर कोई भगत आया था, न्यू क्या करा, घर का जोगी जोगना, बाहर का जोगी सिद्ध हो रहा है। सै बिना चोरी नहीं होगी, बगड़ बगीचे में देखो, मैं तेरी रांड बाहर निकलाऊंगा। चीज भेजने वाला भी घर। क्यूकर सै बिना चोरी ना होगी। हमने सै दी ना भगत, तो भगत आ गया घर में। और? आया ना घर? आ गया कि नहीं आया? हैं? करो बात ही बात। अरे बहन चो। बोल पीपली की। जय हो बाबा। बोल कुराड़ खेड़ की, बोल चुगान मदान मसाणी माता दूतन की। राम राम। फेर बोलो राम राम, फेर बोलो राम राम। हाँ। भाई, 1.25 रुपया बंधवाया था, किसने बंधवाया? बंधवा दे बेटा, 1.25 रुपया। भाई, तुम भी बता दियो। बंधवा था। बंधवा था बाबा। गलत ही पूछा। हाँ, बेटा रे बाबा। हाँ। फिर क्यां का धरवाया, मन्ने तो बता दी। किस चीज का धरवाया था 1.25 रुपया? बोल नहीं, बोल। अरे बता। अरे मसाणी का। मसाणी का। मसाणी का। मसाणी आगी काम? ना। आगी क्यों हो तो मन्ने बता दे। नू क्या करे, साफ सुथरा होकर ना, साफ सुथरा पोछा लाग जाए ना, हाँ। तो बैठते सुथरे लागेंगे। लिपा पोता घर भी सुथरा लागेगा। बिल्कुल बाबा। लागेगा ना? हाँ। बेटी के मेरी बात सुन, आड़े ते जा रही चीज। क्यूकर गई? उड़े तो बेचारी को ठीक है ना रही, उड़े नहीं रही ठीक। ठीक बाबा। उड़े नहीं रही ठीक। भाई सुनो, मैं समाज का ही हूँ और समाज ने भीखा बनाया हूँ। बिल्कुल बाबा, समाज का। और समाज में बैठा हूँ, सुन ले भाई, वाल्मीकि हो गए ना। हाँ जी। समाज की बेटी दुखी है तो मेरी बेटी दुखी है। बिल्कुल। मैं बेटियां का बहुत वो करा दूं भाई। दूसरी बात, देखो, हर किते समाज में नू कहूँ, देखो, कुआरेपण ते होका टेक बेच लो अपना, कोई पीहर की चीज नहीं जानी चाहिए। और देख, मेरी बात सुन ले, दो बगड़ा की पंचायत है। पीहर ते चली गई बेटी का, देख, ना तो खाण में, ना नहाण में, किसे चीज में नहीं, खाट में हग्गा अर खाट में मूत। सही भाई। सही बात है। जय हो बापू। गलत हो तो बता। सच्चाई बाबा, क्या बात है। फिर यो सफेद कपड़ी आला इसके घर का है। कौन है भाई? तो ना बेरा। सफेद का कपड़ा इसके बाप ने बेरा चाहे इसने बेरा। सुन, वो छोरा मर रहा है गाम में, छोरा मर रहा है। है बेटा, कोई ऐसी बात बताई? हमारे गांव में। ना, मेरे गांव में। थारे गांव में, तेरे परिवार में। हाँ, मेरे चाचे तो मर रहे हैं बड़े। हाँ, ठीक है। है ना? एक बहू और परेशान थी इनके घर। थारे घर में। हाँ, मेरे गलत हो तो बता दे। ना, सच्ची है। गलत हो तो बता दिए भाई। साइड हो जा। ठीक है ना? न्यू करो भाई, जो इनका आ रहा डामाडोल होगा ना, एक आदमी, एक भगत, हाँ बाबा। उसने तो मैं ये बता लूंगा, भगत भी है इस बेटी में। सुन भाई, माड़े से चावल बुलवाओ फटाफट। ठीक है। देख, अरे बहनचोद तेरी छोरी। बैठ। फेर बोलो, भाई, भाई, कोई पूछा? हाँ? बता भाई रे, छोरा। मन में पूछा बाजा भरी है। कल को मुर्गा अपनी जान दावा, जावा, खाना ना स्वाद आवा। सही बात। भगत आए इतनी दूर, तन्ने को भाई ईसा है, भगत आए ना, ना पूछा। पूछा भर गयो तो देर देर बोलो, हाँ भाई, भरी है। भरी है तो पूछा दो। तुमने कुछ पूछना हो तो मैं तो बताओ। कुछ पूछना हो तो बता। छोरी भी ठीक हो, सब ठीक हो। यो मुसलमान के गए थे, कोई मौलवी मान के? हाँ भाई। कोई नहीं, सुनो। हाँ, बटन बंद कर दे, बंद कर। सच बोले, सच बोले, झूठ बोले। गए थे। बोल दो। दिखाण गए कि भाई यो के गड़ा है, के नहीं है। गए हो तो हाँ है, ना गए तो ना है, बस। ना, कोना गए बाबा। कोना गए। देख, राकेश। हाँ। फरमानी। हाँ बाबा। मुसलमानी चीज क्यों करा? यो मुसलमान के धोरे गए, भाई देखो, न्यू कह रहा, दुखिया की माँ बावली है। हाँ जी। जित मर्जी जा। ठीक है। ठीक है ना? हाँ। फिर यो घर का भगत है, क्या कर रहा? सोच तो अड़े की भी कोन है, उड़े की भी कोन है। सही। सोच तो मुट्ठी में, अड़े तो कुछ भी कोन है, कुछ नहीं है। सै भगत घर में भाई थारे? हैं? भाई यो नाट्या है और यो आम है। सोच की कहे, सोच है थारे घर में। मैंने भगत की कही है, यो सोच। थारे घर में भगत नहीं है? है बाबा, है। फिर इब नाट्या क्यों था तू? उन्हें सुनना थोड़ी। थारे घर में नहीं, क्यूकर नहीं है? हाँ। सोच तो उन्होंने जा रही भगत हो, मुट्ठी में है। हाँ, ठीक है। दूसरी बात, एक जिनावर मरा था थारे घर में, कद मरा था? पुरानी बात। मरा था ना? हाँ, मरा। क्या का मरा था? इसका छोड़ रखा। भैंस मरी थी। हाँ। देख, फिर मैं थारे में पक्का हो जाऊं, यो सूर भी मर रहा। हाँ। मरी थी सूरी। सूरी भी मरी थी। मैं थारे लिए मेरा नहीं होऊंगा। भैंस की मैं तरबूज जाए ना, तो क्यूकर बता? ना, ठीक है। हैं? सही है। लेकिन और मत हो गया। हाँ, आ गई। तो मेरे धोरे तो दूसरी थी ना बात। हाँ बाबा। मतलब वो थारे लिए मेरा नहीं। हाँ, सच्ची है बाबा, सच्ची। मरी थी ना? हाँ, हाँ। फिर बावरी कौन सा ले रहा? सबल सिंह है। यो केसरमल बावरी क्यों आया? यो केसरमल बावरी क्यूकर आया? क्यूकर आया भाई, थारे घर में थे। नहीं तो सुनो, एक छोरा है, हाँ जी। एक है ना, मन की बूझा बताया, एक छोरा है, उसका परेशानी के बन गई थी? बोलो। बड़े दे तेरे छोरे का परेशान। मैं फिर वो नाट कहाँ भरेंगे? भरा तो का है ये छोटा सा था। हाँ। परेशानी बन गई। बनी थी जी, बनी थी। देखा बेटा, झूठे घणे हैं। बनी थी। जय हो। मैं नू कहूँ, मेरी को बुझा फेर नहीं कर सकता। देखा? बने था बाबा, बने। अरे झूठ मत बोलो, दाई का आगे पेट मत लगो। सही बात है बाबा। डॉक्टर का आगे मत लगो। अरे नाट गया, फेर नू कर, मेरा मन तो खोल ले, मैं मन की बुझा दिया। हाँ। उस टाइम पे सुन, बावरिया के पांच पतासे लाडू लगवाए। देखो दुखिया की माँ बावली, फेर कहूँ। लाडू पतासे माई के। किसने लगवाए थे ये? किसने तो लगवाए होंगे। इसका कौन है भाई ध्यान? हाँ जी, आपका इसकी माँ का पूछ लो। किसी के पांच पतासे लगवाए, किसी भगत ना लाडू लूडू लगवाए हो। किते गए हो भगत भैया के? जिबे छोटा आप बता सको, आप बोल सको। ठीक है भाई। बतला रे बाबा। कढ़ाई कर, हाँ, तो वो पांच लाडू लगे हो कढ़ाई में। गलत आई। भाई, पतासे लाडू कढ़ाई होगी जी बावरी की। बावरी की नहीं थी, करवाई थी, और मेरी थी। इब तो नाटा था तू, मतलब मेरे तो बहुत, हाँ, बता। बहुत होगी। फिर इसने की तरह छोटा था। वो कह रहे हैं जी, इनकी जो दादी है जी, हाँ। उसकी कढ़ाई करवाई थी। अच्छा, उसके पास पता ना, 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 मैं नहीं मानूंगा वो बात। सुनो, ये किते भगत भैया के गई थी, उसने ठीक ठाक कर दिया ये छोरा, कर दिया तो इसका परेशानी बनी थी, बन गई तो परेशानी। देखो सब ए नू सोचे, इब तुमने ना यो पितर के पांच पतासे लगाए, लगाए है ना, सब अपना नाम रोशन करन ताईं लगवा दे। बावरी चलाया, बावरी चलाया तो मेरी बात सुन ले, ई छोरे के झटका लाग जा, इब भी कदे कदा बूझ ले, गलत हो तो ठीक है, झटका लाग जा। मने बावरी ताड़े का है ना, मने यो केसरमल बावरी भी बता दी, झटका लाग जा। ठीक है भाई, इब रही उ छोरी की बात, कुछ बूझो तो बताओ भाई, मन्ने नहीं तो मैं और बुझा दूं, जाओ। प्रताप, तन्ने कुछ बूझना है और बूझना बता भाई, ना तो फिर अपना कार्य करेंगे चालू हम। जो बाबा जी वो भगत बताया, और जो मतलब मेरे घर का है, हाँ। वो तो मेरे घर का हाँ। ना मेरे घर का, हाँ। तेरे घर का। पंचायत के घर का। बालक है भाई वो, बालक तै तुम बात करो, बात करके मेरे तै बताओ भाई, ठीक है ना? मेरे तै बात करके बताओ। तेरे घर का था बेटा वो। आओ, नू के मेरा पेटा भर गया, नू बता बेटा, फिर खड़ा होगा। म्हारा तो पेटा भर गया जी, इसने ठीक कर दो बस। यो बालक है भाई, कौन सा है इसका ससुर? हाँ, बात करो भाई। हाँ जी, ठीक कर दो बस। बुझा भाई, बुझ भाई। बुझा भरी आपके? हैं? पेटा भर रहा ना? अगर ना भरया हो तो भाई, भी और बूझ लो। ठीक है, ठीक, ठीक है बाबा, चलो। सुनो। वो तो बता देंगे। कोई ना, बूझण दे भाई। हाँ, बाबा, वो बेटी बोल रही है, कौन सी बोल रही है? हाँ, बोलो, बोलो, बोलो। चीज के आके देखो, नू क्या करे, सुनो मेरी बात। डेरू तम नाड़ा बजाए, खुड़का नहीं होया है। हाँ, बाबा। चीज पितर नहीं बताई, मन नहीं बताई। हाँ, बाबा। पीर की चीज आड़े तै जा रही है। बताई नहीं भाई? हाँ, बताई बाबा। मरघट की काल। ठीक है, और दो बहू मर रही है, दो बहू मर रही है थारे गांव। बूझ ले। तीन चीज होगी है। या बेटी फेरे पै पकड़ ली थी। के बुखार का चढ़ना और बुखार तै आध मौत हो रही। ठीक है, पेशाब की जगह चीज बैठी है, मसाणी का सहारा है, पेशाब की जगह। बंधा लाग रहा पेशाब का, पेशाब का बंधा लाग गया, खुलवा दूंगा जा। पेशाब का पंजा रहा, अर भाई खदर का पंजा सिर पर। बोल भिखा सेवादार की। जा, बेटी ने खड़ी कर दूंगा, जाओ। जय हो बाबा। ठीक है ना? और काली माई का पंजा रहा। जय हो। बाबा जी पेट। इबे ले, इबे ले, इब छुहारा सा हो जाए। बोल बेटा, बोल, बोल, बोल। हाँ भाई, बेटी सुन। हाँ, दे दी बाबा। कितना ग्राम का क्या? हाँ, बता क्या? खड़ा होकर बताओ भाई। एक भाई तुमने चला दिया, वाह। बंद कर दो। हैं? आराम होना चाहिए। अब आराम होना चाहिए। हाँ, मन्नै नू पूछी है, रुपये में तो 5 पैसे आराम होए, कितने होए? होए बाबा, 10 पैसे आराम है। 10 पैसे? हाँ। 10 पैसे नहीं जानता। सुनो। हाँ बाबा। भगत एक और भी आया होगा ना? आया था भाई, कोई बात नहीं। हैं? पूरा नहीं आया जी। कित आया? इस छोरी के पर तो आया। आता ही छोरी पे तो आया, बम्बई आया था बाबा, बुलाया था इनने। इन्हें बम्बई बुलाया, बम्बई बुला लिया। देखो, जिस बूझा, भगत के बूझा नहीं आओगी, वो के कहेगा, एक कालखा और एक परेत। हाँ बाबा। या एक ही हो। या एक ही थी ना? हाँ। सुनो भाई, और मैंने बता दी थी, हाँ। एक मरघट की कालखा। दो। ठीक है? हाँ बाबा। अच्छा, एक इनके घर का भगत, ठीक। वो ले आया, सै बिना चोरी नहीं हुई। क्यों नहीं तो जो भगत डंडा लेके, लाठी लेके खड़ा हो जाता, तो आड़े की चीज ना आती है ना? ना। नहीं जाती ना? ना। छोरी का ब्याह हो गया। हाँ बाबा। फिर उड़े तो झपटे में आई, बुखार चढ़ गया, बुखार चढ़ के आज ये दिन हो गए, ठीक। 2.5-3 साल हो गए पड़ी नै छोरी। डॉक्टर की दवाई नहीं लागती है, डॉक्टर ने लीवर बता दिया खराब, ठीक बात। लीवर खराब बता दिया, डॉक्टर ने इंफेक्शन बता दिया, डॉक्टर कोई दिन बता देंगे टीबी। ठीक बात। ठीक है, फिर ये खून के छिट्टे मुंह में आए थे, कित तै आए थे, नू बताओ। बताओ। खून आया तो घर में छिट्टे आए हो। मैं बताऊंगा, मैं बताऊंगा। बहन चोदा ने कुछ नहीं, सुन मैं बताऊंगा। हाँ। जिब या छोरी मन्नै उस टाइम पे बताई के उन दिना थी। हाँ बाबा। हैं? महीने तै। हाँ, हाँ, तो ये मुंह तै आ खून का दाव है। देख, ये बात आया था। दोनों का। ना मुंह तो कौन? आए तो छिट्टे। बेटी ने पूछ, नहीं भाई, मैं नहीं मानूंगा ये बात। बेटी ने पूछ। कैसी बात कर रहे हो? मना कर। सॉरी, मना कर। मना कर। भाई, वो मुंह तै भी खून आ गया। देखो दुखिया। यूं नहीं गणिया है, एक आध ना, बस, बस। आ गया होगा भाई। आ गया होगा, ध्यान ना दियो, उल्टी मार के रखो बस। बस, या है बेटा। या बात। या है। पेशाब का बंधा और पेट फूलना। हाँ, ये तो है। ठीक है, रात ने बेचैनी लागनी। ठीक है। रात ने ऐसा जी करेगा बाहर भाज लूं। क्यों? बीरबानी अड़ा रही इसका तो परछाई और सिराने खड़ी है कि आज ले जाओ, काल ले जाओ, आज ले जाओ, काल ले जाओ, नू हो रही है, बुझ गए। नू है बाबा, हाँ बाबा। हैं? हाँ बाबा। हाँ, तो भाई मेरी बात सुनो, और ही ना बूझनी का पेटा भर दिया कि ना बूझियो भाई? पेटा भरया भाई थारा। छोरे के बारे में नहीं पूछना था, जब ये क्या खेला गया, कैसा था? भाई मैंने बताई नहीं। क्यों उड़े तो विधि बाणी खराब हो गई थी। तेरी समझ नहीं है। तेरा घर में सोच होती तो सुन, मेरा हाथ पकड़ लेता कोई सा, मेरा हाथ पकड़ लेता कोई सा। भाई, म्हारे घर में बूझा किस तरह दे रहा है? सही बात है। हैं? तेरे घर में तो कोई मन्नै दिखाए ना, बांध रखा सब घर। कोई घर में, तेरे घर में बरकत नहीं। ना जी, बरकत। कोई काम धंधे में नहीं। नहीं। है तो मन्नै बता दे। ना जी। ठीक है ना? ठीक है बाबा। चार चीज है। जय बाबा। चार चीज। ठीक है? ठीक है बाबा। आड़े की है, रात ने नून तावसा हमने तो चीज। ठीक है? आज देखो, खुला घर में कोए बड़ जाओ। कोए बड़ जाओ, सही। कोए बड़ जाओ। ठीक है? ठीक। करो बात ही बाय और उतारा बनाओ। बाबा जी, एक गहने बांधे थे, वो क्यों लगा? मन्ने मेरे ते दिए गहने बांधे? नहीं, करिए भाई बात। पूछ रहे हो जी। मेरे ते दिए हो तो बताओ भाई, मन्ने मेरी फ्री सेवा भाई, म्हारे पितर की और भीखा की, सुन ले बात। और इसका नाम क्या है भगत का? बिजेंद्र। हाँ। बिजेंद्र की फ्री सेवा भाई, कितने भी आने लग जाओ। गरीब का लागू है, गरीब का लागू है यो भगत बिजेंद्र, गरीब का लागू। आपका आशीर्वाद है बाबा। गरीब का लागू है, फ्री सेवा है, बस जाओ। कोई भेंट नहीं, कोई पूजा नहीं, कोई कुछ नहीं, जाओ। ठीक है ना, फ्री सेवा। इसका बाबा जो सोन बंध रही, इसका क्या इलाज होगा? ये बताऊंगे इनका इलाज। ये हाथ में साज ले रहे और गाना भी आवे न बजाना भी आवे, और ये आधे भगत भी है, बता देंगे। ठीक है ना? बता दे। करो बात भाई, उतारा बनाओ। कौन सा रहा छोरा? हाँ बाबा। उतारा बनाओ। हाँ भाई। ठीक है बाबा। अरे, कदे किते खाड़े में जाओ तो मुझे बीरबानी नहीं। ठीक है बाबा। ठीक है ना? बीरबानी नहीं बोलनी चाहिए। ठीक है बाबा। अच्छा, दूसरी बात, पूजा वर्गी। हाँ बाबा। एक ने मेरे धोरै खड़ा करो भाई। आजा भाई रे, गीत गाओ, बोल। हाँ। आना है। बस, आना, खड़ा हो जा, खड़ा हो जा। इसकी बहू थी। हाँ बाबा। सुनो, देखो मेरी बात सुन ले, बेटी बचती नहीं, महीना और लिकाड़ देते नहीं है, हाँ बाबा। तो बेटी बचती नहीं। ठीक। पांच चार चीज लाग रही गेल, हाँ बाबा। पेशाब खाट में करण लाग रही। ठीक। ठीक है ना? ठीक बाबा। और भाई देखो, भुजा में पेटा भर गया तो उतारा पेट भर गया भाई। पेट भर गया बाबा। भर गया तो आराम भी दिखाया होगा। हाँ। पूछिए भाई। आराम है। पेट में तो आराम है। आराम है ना? आराम है बाबा। सारा धौंस धुल जागा सुबह तक। ठीक है बाबा। ठीक है ना? बाबा, हाँ, एक अरदास म्हारी भी है। कोई बाबा देर हो गया। चांदनी चौक मिट्टी। जय हो बाबा। जय हो बाबा, जय हो। जा भाई, दो चीज ठा दी। ठीक है भाई, कौन सा गाम? बोलो कुतुब पितर महाराज की जय। और वो छापड़ा। छापड़ा। छापड़ा में हो, हाँ, दोनों तो पंचायत की बात है भाई, ठीक है, दो चीज ठा दी। बेटी अपने पीहर आ रही थी। हाँ बाबा। पीहर में ते दो चीज ठा दी। जय हो। ठीक है, दो रह गई भाई। महीने, 2 महीने में आप बेटी ठीक हो जाएगी, सुबेरे तक सारी सोई उतार दूंगा भैया। सब सोई उतरती चली जाएगी। बोलो कुर्मी पितर महाराज की जय। अच्छा भाई, चल लूं। अच्छा। जाओ, करो, सबका भला करूंगा भाई। नहीं, अभी मेरी फ्री सेवा भाई, फेर कहूँ मैं, फेर कहूँ, कोई भेंट नहीं, कोई पूजा नहीं भाई, एक कढ़ाई के लिए। जय हो। ओ भाई।